नाज़रीन, सिंधी मीडिया जे इदारनि जो रहतूं न ॾियण ते मिडास कंपनी ख़िलाफ़ सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे सूमर ॾींहुं कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज वारे ऐलान खां पोइ एहतजाज जूं तयारियूं शुरू थी वयूं आहिनि। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन पारां 13 जुलाई सूमर ॾींहुं कराची प्रेस क्लब आॾो एहतजाजी मुज़ाहिरे में मुख़्तलिफ़ चैनलनि में कमु कंदड़ सहाफ़ी, रिपोर्टर्स, कैमरामैन तोड़ी ॿिया वर्कर्स शिरकत कंदा। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन पारां हुन खां अॻु 6 जुलाई सूमर ॾींहुं मुज़ाहिरे जो ऐलान कयो वियो हो, जेको मौसम जी ख़राबी सबबु मुलतवी कयो वियो हो। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे इजलास में मिडास कंपनी पारां सिंधी मीडिया इदारनि खे रहतूं न मिलण ख़िलाफ़ 13 जुलाई सूमर ॾींहुं शाम जो 4 वॻे कराची प्रेस क्लब ॿाहिरां एहतजाजी मुज़ाहिरो करण जो फ़ैसिलो कयो वियो आहे। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे ऐलान खां पोइ 13 जुलाई ते कराची प्रेस क्लब आॾो एहतजाज लाइ तयारियूं शुरू कयूं वयूं आहिनि। सिंधी मीडिया वर्कर्स एसोसिएशन जे अॻवाननि जो चवणु हो त मिडास कंपनी जे सरबराह इनाम अकबर सिंधी मीडिया जे इदारनि जा पैसा रोके छॾिया आहिनि, जंहिं करे इदारनि में कमु कंदड़ सहाफ़ियुनि ऐं ॿियनि वर्कर्स जो माशी इस्तेहसाल थी रहियो आहे। हुननि चयो आहे त जेकॾहिं मिडास कंपनी तुर्त पैसा जारी न कया त सिंधी मीडिया जा इदारा डाउन साइज़िंग तोड़ी पघारुनि में कटौती करण ते मजबूर थी पवंदा। संदन चवणु हो त कोरोना जी वबा दौरान अॻु में ई सहाफ़ी तमामु घणो मुतासिर थिया आहिनि। मथां वरी मिडास कंपनीअ जी हठ धर्मी सबबु सिंधी सहाफ़ियुनि जो रोज़गार मुतासिर थियण जो ख़दशो आहे। मुज़ाहिरे जो कराची प्रेस क्लब, मलीर प्रेस क्लब, KUG, सिंध जर्नलिस्ट काउंसिल समेत सहाफ़ी तंज़ीमुनि भरपूर हिमायत जो ऐलान कयो आहे।